वो पड़ गयो, पड़ गयो, पड़ गयो। काट, काट, काट। जी घरवाला काई करो हो? अरे घरवाला करो, गागरो तो पाछो पड़ गयो जण उगो। पाछो देख, सावळ दिखा। हाँ। ये थारा जेठ जी लेवे बड़ा है, कणे कणे तो ज्यादा ले ले तो टल्ली का टल्लो हो जाए गाडो ही। बाल दिखे छाती का। गड्डोले गड्डोले आवे कणे टल्लो हो जाए। ये म्हारी बाई खास तो सबळा के ही हुवे बारे जावे जणे। एर कोई के नी हुवे ने, जका कोनी हुवे बे इयां बाई ना वाजिया लुगाई बीने तो आवड़े कोनी, रंडवा ने कमाई करबो सदे कोनी। अरे बा, तो कीड़ी चीट गई रे। अरे कीड़ी चीट गई, काटो, काटो, काटो। भाई रे, पेण ना तो घाघरो चोखो रे बेटी, चोखी हवा। अरे आलो पेण लियो ना जाणे एसी बणी है। काटो, काटो, काटो। काट दे, काट दे। काट। तो बोल तो कैमरो करी चालू हो गयो। अरे कैमरो तो गोबर कासादार होगी बेटा, मन तो पेशाब लाग रिया, का तो आगो पाछो हुओ, मन तो पेशाब करिया, करिया, करिया। तो ये कैमरा तो बंद कर दे। हाँ, ले बाद में। क्यों? अरे आदमी लुगाई वाले कपड़ा पहर लिया, पण आदमी वाली बात नहीं, ऊबो रिया करे पेशाब। लुगाई वाली जिया करे। लुगाई वाली नीचे बैठ कर आराम। ये जूम करूं मैं। काट दे, काट दे। भाई, ये मैं तो जाऊं बाहर दाड़ो, जेठ गाड़िया का आंडी लट बजाई, जाऊं मैं तो। अरे हाँ, ये काम तो भूल ही गो। आपणे वीडियो देखो ने, लाइक करो और सब्सक्राइब नहीं करेड़ो है ने, तो वो नीचे लाल बटन है एक वीडियो के नीचे, बिन सब्सक्राइब करो, और नहीं करियो ने तो मारा जेठ हो, नहीं तो मारा देवर हो। राम राम।